आवा, आवा, बैठा, बैठा। त आए हन त बैठबो नहीं त खड़े रहिबो का ओ? नोनी, ए नोनी, सगा मन आगे हे ओ, चाय बना दे। हाँ दाई, बनात हूँ। कैसे गा दऊ के बाबू, घर द्वार बने हे? हाँ, बने तो हे, लेकिन ये थोर थोर महकत हे कहाँ? अरे, तोर गोड़ ला देख, गोबर ला कचकच ले खूंद डारे हवस। अरे, अरे, तभे मोला गोबरहिन गोबरहिन महकत हे। अउ बतावा, आए म कोनो परेशानी तो नहीं होइस? नहीं, कोई परेशानी नहीं होइस। नहीं होइस होही, कहाँ ले होही? ई पक्की रोड बनवा डारे हन, इहाँ उहाँ ले सफ्फा। ये तुमन बनवाए हे रोड ला? हाँ त, ठेकेदार ए नोनी के बाबू हा, उही हा तो बनवाए हे। अच्छा, कोन सारा बनवाए हे रे रोड ला? इहाँ उहाँ ले गड्ढा हे। हाँ, मस्त बनाए हे, मस्त बनाए हे। त कहाँ हे ठेकेदार साहब हा? मैं का जानी हाँ जी, कुछु ला बता के मोला थोड़ी नहीं जाथे। फोन कर देवा ना ता, सगा मन आए हे कहिके बुला लेवा। नोनी, फोन कर तो तोर बाबू ला बेटी। दाई, बाबू के फोन ह बिजी बतात हे ओ, नहीं उठात हे। कहाँ ले उठाही? डौकी मन करा गोठियात होही। डौकी मन करा गोठियात होही? त डौकी पटाए हे हमर करिया हा, अभी तीन झन पर्री पर्री डौकी। ई करिया भड़वा करक अइसने अइसने डौकी पट घलो जाथे। दई, अदरक डालो चाय म। हाँ, डाल दे, अगरी आए हे तोर बाबू के पैसा ह। शक्कर कतका डालो? एक बोरा ला डाल दे, अगरी आए हे तोर बाप के पैसा ह। रोज रोज सगा आथे, ओमन ला चाय पिया पिया के शक्कर ह सिरा जाथे 10 किलो। हाँ? नाराज मत होइहा, शक्कर डाले बर एकर ले नइ कहत हूँ कि ज्यादा खाए ले शुगर हो जाथे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। नोनी, चुटकुन डाल देबे रे। त यही हरे तुहर टूरा? हाँ, हाँ, बने देख लेवा। हाँ, हाँ, यहू ह सांवर करू ए, हमर करिया भड़वा कस थोड़ी ना करही, डौकी पटाए कस। नहीं, नहीं, हमर चिंटू ह अइसना नोहे हवय, गाय, गाय, एकदम सिधवा लइका ए। हाँ गा, गाय कस हस तहूँ ह, गाय टूरी मन ला कहिथे, बइला त ना बइला। हाँ, हाँ, बइला ए, बइला। बइला ए? रंग रूप के हिसाब से तो एहा भैंसा लागत हे। हाँ गा बाबू, इहाँ तो मोर बेइज्जती होत हे गा, बेइज्जती। त तोर कोन करा इज्जत हे बे? चुपचाप करा, शादी हो जात हे तेला देख, कम से कम इतना तो हो जाही। देखे गा बाबू, किसे कथस? ये भारी खूबसूरत हे गा, भारी खूबसूरत हे। हाँ? ये ले गा, चाय। नहीं लगे बेटी, एकर जरूरत नहीं रहिस। का जरूरत रहिस ऐसे कहे के? चाय मिल जात रहिस, तेहू ला फेंकवा दे हे। कैसे वो बेटी, चाय ला कैसे गिरा डारे? गिराए नहीं हो, फेंके हो, तुच मन तो कहे रहा, एकर का जरूरत हे। त बतावा समधी, कैसे लागिस हमर लइका हा? ओ भैया हो, अभी कहाँ के समधी, अभी रिश्ता पक्का नहीं हो हे। त बहन जी, हमर लइका हा कैसे लागिस? कैसे लागिस? करिया तो लागिस। देखे म पता थोड़ी ना चलथे जी, का करथे का नी करे, वो सब ला जानबो तभो तो बताबो कैसे लागिस, है ना बेटी? हव दाई। हाँ, हाँ, सही कहत हा। हाँ, त का करथे तुहर करू हा? अभी तो कुछु नहीं करत हे हमर दऊ हा। तैं हाँ टेंशन मत ले, एकर ले बढ़िया बढ़िया रिश्ता देखे जाबो। हाँ, त उहाँ भी बेइज्जती करवाहूँ कदे। चल पहली घर, बाद में देखबो। बाबू फूफा, मैं बर बिहा नी करूँ अभी। कुछु नी करे कहिके भैंसा सही लतिया के खेद दिस। जब तक मैं कुछु कर नी लूँ, तब तक शादी नी करूँ। अउ का करबे त? पढ़े के बेरा तो तैं भैंसी चरात रहे। कोन सारा हा भैंसी चराए बर भेजिस रे ओ घनी? हाँ?